नाज़रीन अस्सलाम वालेकुम। नाज़रीन तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त सिजावल ज़िले जे शहर जोग शरीफ भरिसां ॻोठ दाली दल, ॻोठ माही दल, ॻोठ जमू दल ऐं ॻोठ हाशिम टांक जे रहवासियुनि जो ओलिया लाल शाह बुखारी जे तारीख़ी क़ब्रिस्तान ते कब्ज़े ऐं क़बर मथां ट्रैक्टर हलाए क़ब्रिस्तान खे मुस्मार करण, क़बरुनि जी बेहरमती करण ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। ही रिपोर्ट असां सां शेयर कई आहे शहीद बिल्किस चांडी ऑर्गेनाइज़ेशन जे ज़िले सिजावल जे कोऑर्डिनेटर लाल बख्श जतोई तरफ़ खां। रिपोर्ट मुताबिक़ क़ब्रिस्तान जे मुस्मार करे क़बरुनि जी बेहरमती करण ख़िलाफ़ ॻोठाणनि जो प्रेस क्लब बुलड़ी शाह करीम अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो ऐं शहर में एहतजाजी रैली कढी वई, जॾहिं त ॻोठाणनि ईदू दल, अलाह बचायो दल, पीर मंज़ूर शाह बुरादियो दल, ओलिया जो ख़लीफ़ो आचार दल ऐं ॿियनि हथनि में प्ले कार्ड खणी बुलड़ी शाह करीम शहर में एहतजाजी रैली कढी। प्रेस क्लब बुलड़ी शाह करीम अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई वई। इन मौक़े ते ॻोठाणनि मीडिया खे ॿुधायो त ओलिया लाल शाह जे तारीख़ी क़ब्रिस्तान ते बासरनि कब्ज़ो कयो आहे। क़ब्रिस्तान मथां ट्रैक्टर हलाए क़बरुनि खे मुस्मार करे छॾियो आहे ऐं क़बरुनि जी बेहरमती कई वई आहे। बासर माण्हुनि पंहिंजा हथियार बंदि विहारे छॾिया आहिनि। हिननि ॻोठाणनि चयो त क़बरुनि मां लाशनि जा ढांचा बि निकिरण लॻा आहिनि ऐं क़ब्रिस्तान में माल जा वथाण ठाहे छॾिया आहिनि, जेको सरासर ज़ुल्म आहे। हिननि वधीक चयो त एॾो वॾो मसइलो थी वियो आहे जो तारीख़ी क़ब्रिस्तान ते ज़ालिमनि कब्ज़ो करे छॾियो आहे, पर केर बि हिन जो नोटिस वठण जे लाइ तयार न आहे। हिननि ज़िले सिजावल जे आला इंतज़ामिया समेत IG सिंध, DIG हैदराबाद ऐं SSP सिजावल मैडम सुहाई टालपुर खे फौरी नोटिस वठी तारीख़ी क़ब्रिस्तान तां कब्ज़ो खाली कराइण जो मुतालबो कयो आहे। लाइन में पी रहो। आते ओए करीम भाई के सर कर